संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त आज नरक चौदस हे, त नरक चौदस के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। अउ हमर घर हा फाइनली एती बर पोता उता गे, एती बर मैं हा गोबर म सुबह लिपे हवं, है ना। अउ एती बर अम्मा हा खुटिया दे हवे, कितना सुंदर दिखत हे, मैं पोंछ दिए हवं। ए वाले ला, ओ वाले ला, ओती बर ठऊ चौराहे ला, अउ दिया ला मैं रखे, अउ माटी के भी दिया बनाथे, त ओला भी मैं आप मन ला चला दिखात हव। अउ ए साइड ला भी यदि पूरा लिपे हवन, अउ जब लिपाथे ना, तब जाके सुंदर दिखथे एकदम, है ना। अउ दिखात हव मैं आप मन ला, ये दे सीढ़ी कती अभी पूरा लिपा उपा गे हवय, मस्त दिखत हे बर, है ना। तो चला अब दिखात हव मैं दिया बनाथे ओला। ये दे दोनों झन मिल के बनावत हवय दिया माटी के। मैं ह माटी लाने हव संगवारी हो। अउ सानिस कोन हे? मैं साने हमर बनात हे। अच्छा, छोटे बड़े अपने कस बनाथे, देखा। आवाज जी खा डांस होही, कल भी, कल नहीं करे रहे ना? कल करे रहे। करे रहे? तो कल तो नहीं आ रहे देखे ला। नहीं गे रहे, थक गे रहे ना वो ना। अब आज होही, 3 दिन तक होही ना? 4 दिन तक के, गोवर्धन पूजा अउ भाई तब दूज। बीच में तो ये है तो। हाँ, कल नहीं होय। भाई दूज के दिन ना लास्ट है, फाइनल है। तो ये, हाँ, फाइनल में। हाँ। अउ एती बर अम्मा हा ए दिया मन ला रखे बर एमे ला लिपत हे। एमे लिप के फिर चौक बनाए ल पड़ही। आज नरक चौदस हे, आज माटी के दिया रही 14 ठन, त चौक पुर के इही मेरा मढ़ाबो सबे ला। पके वाले नहीं, माटी के तो दिया बने रहिथे, लेकिन वो पके रहिथे। ये कच्चा माटी, कचिया दिया। संगवारी हो, माटी के दिया बना के मैं हा ले आए हवं। अउ एती बर एदे सब दिया मन ला तेल वेल डाल के रख लिए हवं। अउ ये 14 ठो दिया म मैं हा दे बाती वाती डाल के, तेल वेल डाल के रख लिए हवं। एला मैं हा बाहर दरवाजा म रखहूँ, अउ मेर अभी चौक बनाथे, मतलब रंगोली बनाथे, फिर ओकरे ऊपर रखहूँ, है ना। त अभी 5 मिनट बाकी हे 6 बजे म, 6 बजही त फिर ओकर बाद मैं हा जलाहूँ, है ना। त चला मिलता हूँ थोड़ा देर के बाद। त एदे संगवारी हो, मैं लेके जात हव बाहर म, ए जो माटी के दिया बनाए हे ना 14 ठो, ओला रखे बर, अउ रंगोली बन गे, चला दिखात हव मैं आप मन ला। अरे संगवारी हो, मोर भांची आहे हवय, आज ये डांस ले हवय। लक्ष्मी बैठे हे ना, त ओकर डांस होथे, त वही करा डांस करे जाही। ये तैयार हो गए। नमस्कार। मोर ग्रीन के कपड़ा हे ना, त इसने ही का कपड़ा हे पूरा। अउ एती बर हे मोर जेठानी जी। भागत हे भैया। अरे मस्त तो दिखत हे, कितना सुंदर चुप चुप ले। मैं बड़े हो गया, मैं छोटे हो गए, जबकि सबसे बड़े। ये बड़े। हाइट में, हाँ, हाइट में हम हाइट में मैं बड़े हूँ। नहीं है बस, ऐसे यहाँ तो बराबर है। सेम तो है। हाँ, सेम हो। कितना हुआ सर? पता नहीं फीट इंच। मोर 5 फीट 3 इंच रहिस हे, ये बढ़िस होही या फिर घटिस होही, नहीं पता। हाँ, तो चला अब मिलथन थोड़ा देर के बाद, एक आध फोटो वगैरह खींच देथन। आज दीपावली अउ दीपावली के आप मन ला बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं, है ना। त आज के दिन हमन ह नेउज पानी खाथन, नवा पानी, है ना। त अउ का बोलथे, मैं हा आज जिमी कांदा सब्जी बनाए हव, काहे कि आज के दिन बहुत झन मन जिमी कांदा के सब्जी खाथे खट्टा मा, है ना। अउ ओमा अउ कुछ भी डाल सकत ह, जैसे कि कोहड़ा ओहड़ा हो गे, है ना। त मैं हा अभी आगे हव गैया ला, है ना, खाना खिला के, पूड़ी अउ सब्जी अउ चावल, है ना, खिला दिए हव। अउ ओखर मैं हा शूटिंग ज़्यादा नहीं कर पाए हव, काबर कि मैं गैया मन आ गे रिहिस हवय, त जल्दी जल्दी गे हव ना, तेखर ले। अउ का बोलथे, पापा के मोबाइल में थोड़ा से करे हव, त ओला मैं आप मन ला दिखाहूँ, है ना। त अभी तैयार हो गे हव, अउ तुहर मामा गे हे बाहर, अगर आ जाही जल्दी ना, त फिर तखतपुर जाहूँ रंगोली खरीदे। रंगोली नहीं खरीदे हन ए बार हमन ह, है ना। त बचे रिहिस जो रंगोली ना दुर्गा समय के, ओही ला यूज़ करत रहेन, अउ आज जाबो खरीदे बर। त ओखर वीडियो भी आप मन ला दिखाहूँ, आगे वीडियो में बने रहिहा त, है ना। त वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, है ना। अउ अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे संगवारी हो, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा। अउ मैं एती बर निकाल के रखे रहे हव ज्वेलरी वगैरह पहनूँ करके एखर मैचिंग, लेकिन अब मन नहीं करत हे। देखो शायद पहनूँ, ये वाले कान के पहन डाले हव ना, त अब शायद पहनूँ। त चला मिलथन अब बाद में आप मन से, ठीक है। तो ये दे संगवारी हो, अब तैयारी होत हे, रंगोली बनावत हे मन ह। ए श्वेता। तो संगवारी हो, अभी 10 बजने वाला है, है ना, अउ हमन ह खाना पीना खा डाले हवन, है ना, अउ पूजा भी हो गया, चेंज भी कर डाले, फिर से ही साड़ी पहन लिया, ताकि सामने में यही है रिश्ता। अब मैं जात हूँ आज डांस देखे ला, लक्ष्मी बैठे है ना, तो अभी डेली डेली डांस होवत है, मतलब 4-5 दिन ले होही। त जात हवं, अउ आज मोर भांची फिर से आ रहिस हे, त ओला तैयार वैयार करके साड़ी वाड़ी पहिना के भेज दिए हवं। अब हमन जात हन, मैं अउ अम्मा, अउ अम्मा आथे अभी, ओकर बाद फिर जाबो दोनों झन। त चला आप मन ला भी दिखाहूँ। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। अउ अभी तक हमर चैनल ला जेन जेन मन सब्सक्राइब नहीं करे, जल्दी से सब्सक्राइब कर लिहा, है ना। अउ वीडियो अच्छा लगही त लाइक कर लिहा अउ कमेंट करके जरूर बताहा, है ना। त आज जो आत हे वीडियो, हमन रंगोली बनाए हवा अउ नरक चौदस के भी, है ना, तेन आवत हेवय। अउ बाकी जो दीपावली के वीडियो हे, ओहा कल आही, कल आप मन ला देखे बर मिल जाही। अउ नेउज पानी खाए हन ना, ओहू वीडियो ह यही म हवय, है ना। ओखर थोड़ा से क्लिप हेवय, है ना, त डाल दिए हव मैं ह, है ना। त वीडियो म बने रहिहा अउ लास्ट तक जरूर देखिहा, है ना। त अपन मया दुलार अइसने बनाए रखिहा। अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।